कोट गुलाम जे गोठ हाजी हादी बख्श धोकाई खां मुज़फ़र हुसैन धोकाई ऐं हज़ूर बख्श धोकाई चूंड करे उमाणियो एक खूबसूरत गज़ल। असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं, भली मंजिल परे आहे वतन जे चाह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं। नदी जे नार मां निकरी सिंधु जे साह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं। अज़ल खां ई अञा ताईं ठगी जे ठाह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं। चपन तां जाम खेला है बदन जी बाह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं। पत्थर खे था खुदा समझूं, पत्थर खे था खुदा समझूं, अंधे वे साह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं। किथे कातिल लखियूं ॾिसंदे, किथे कातिल लखियूं ॾिसंदे, इन्ही आड़ाह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं। असां मज़दक ख़यालनि जे, असां मज़दक ख़यालनि जी रुगो भंज राह में आहियूं, असां दाह में आहियूं अञा भी राह में आहियूं, अञा भी राह में आहियूं।